गोब्राह्मणेभ्यं शुभमस्तु नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतं गमय ॐ शान्ति शान्ति शान्ति। बोलो मंजुनाथ महाराज की जय। सर्वदेवता नित्यानंद मूर्ति की जय। श्री सोमनाथ महाराज के गोविंद गोविंदा गोविंदा। ಗುರುವರಿಯನ್ನ 171ನೇ ಧರ್ಮದಿನಾಚರಣೆ ಶುಭಾಶಯಗಳು. ನಮ್ಮ ಸಂಘದ ಮಹಾಪೋಷಕರು ಶ್ರೀನಿವಾಸರು ಶ್ರೀಂಗಾರಕರು ಸರ್ವ ಕಾರ್ಯಗಳ ಹನುಮನ ಮನ ಜನ ಮಂಡಕ ಅದನ್ನ ಮನಪೂರ್ವಕమైన ಕುಂಭರದ ಸಹಕಾರ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಇನ್ನಿತ ಈ ಬೈಯರ ಮುಸಲಿ ಗುರುತುಗಳು ಪೂಜೆಗೆ ಆಗಮಿಸಿದರು. ಅದನ್ನ ಸರ್ವ ಕಾರ್ಯ ನಿರ್ವಿಘ್ನ ಆಡಿಕೊಂಡು ನೆರವೇರಿ ಸುಖ ಶಾಂತಿ ಸಮೃದ್ಧಿ ಗುರುವರಿಗೆ ಅನುಗ್ರಹಿಸಲಿ. మనకు ఉద్దిమేళ ఉత్తరోత్తర ನನ್ನ ದುಂಬುದಿರಟ್ಲ ಈ ಕ್ಷೇತ್ರಗಳ ಸಮಾಜ ಸಮಸ್ತ ಬಂಧುಗಳ ತನುವನ ಧನ ಸೌಭಾಗ್ಯ ಸಕಲ ಇಷ್ಟ ಅಂತ ಕೈಗೊಂಡು ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿ ಅಂಚನೆ ನನ್ನ ಬಾಲಿಗಳ ಹೆಜ್ಜೆ ವಿದ್ಯೆ ಉದ್ಯೋಗ ಇದ್ದರೆ ಯೋಗ ಭಾಗ್ಯಗಳ ಹೆಜ್ಜೆ ಇವರಿಗೆ ಅನುಗ್ರಹಿಸಲು ಮತ್ತೆ ಶುಭ. ಓಂ ಮಹಾಕಾಯ कोटि सूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी गौरी नारायणी नमोस्तुते नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सकल ओम महाकाय कोटि सूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी गौरी नारायणी नमोस्तुते नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।